नमस्कार दोस्तों, आप सभी को भाभी के चैनल पे स्वागत करती हूँ, वंदन करती हूँ। आप सभी का पैर छू के प्रणाम करती हूँ, आशीर्वाद की कामना करती हूँ। दोस्तों, आप सबके बीच में एक झूमर नाच गीत लेके आई हूँ। कैसा लगा आप लोग कमेंट करके जरूर बताइएगा। और आप सब दोनों बहन के ऊपर आप लोग आशीर्वाद बनाए रखिएगा। आप सभी को धन्यवाद। और वीडियो फुल वॉच सुनिएगा दोस्तों, और जैसा भी लगेगा कमेंट में जरूर बताइएगा। और चैनल में नए हैं तो सब्सक्राइब कीजिएगा। आइए सुनिए झूमर गीत। सासुआनी दाना हो, सासुआनी दाना रेड़िया के तेलावा कमरिया में दर्दिया होला हो। सासुआनी दाना हो, सासुआनी दाना रेड़िया के तेलावा कमरिया में दर्दिया होला हो। बहुअर के करा संगे हो, बहुअर के करा संगे कैलू बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। बहुअर के करा संगे हो, बहुअर के करा संगे कैलू बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। सासू तोहरा बेटा हो, सासू तोहरा बेटा कैले बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। सासू तोहरा बेटा हो, सासू तोहरा बेटा कैले बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। जेठनिया निदाना हो, जेठनिया निदाना रेड़िया के तेलावा कमरिया में दर्दिया होला हो। जेठनिया निदाना हो, जेठनिया निदाना रेड़िया के तेलावा कमरिया में दर्दिया होला हो। देवराना के करे संगे हो, देवराना के करे संगे कैलू बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। देवरानी के करे संगे हो, देवरानी के करे संगे कैलू बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। जेठनी तोहरा देवर हो, जेठनी तोहरा देवर कैले बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। जेठनी तोहरा देवर हो, जेठनी तोहरा देवर कैले बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। ननदोयान दाना हो, ननदोयान दाना रेड़िया के तेलावा कमरिया में दर्दिया होला हो। ननदोयान दाना हो, ननदोयान दाना रेड़िया के तेलावा कमरिया में दर्दिया होला ना। भौजी के करा संगे हो, भौजी के करा संगे कैलू बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। भौजी के करे संगे हो, भौजी के करे संगे कैलू बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। ननदो तोहार भैया हो, ननदो तोहार भैया कैले बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। ननदो तोहार भैया हो, ननदो तोहार भैया कैले बला जोरिया कमरिया में दर्दिया होला हो। सासुआन दाना हो, सासुआन दाना रेड़िया के तेलावा कमरिया में दर्दिया होला हो। सासुआन दाना हो, सासुआन दाना रेड़िया के तेलावा कमरिया में दर्दिया होला हो। तो दोस्तों, कैसा लगा ये झूमर गीत आप लोग कमेंट करके जरूर बताइएगा। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक आप सभी जय श्री राम।